रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। करब यसो छठ के पूजाई सुनी सैया जी, करब यसो छठ के पूजाई सुनी सैया जी। जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी, जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी। कसु पियरिया धोती पियरिया औरी साथे जैया जी, कलसु पियरिया धोती पियरिया औरी साथे जैया जी। जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी, जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी। पहिला बेर करतानी छठ के बरत जी, दिहा ध्यान कबनो होखे ना गलत जी। पहिला बेर करतानी छठ के बरत जी, दिहा ध्यान कबनो होखे ना गलत जी। लीपले हम घरवा दुआर आंगनैया जी, लीपले हम घरवा दुआर आंगनैया जी। जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी, जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी। देहब अरग जाके गंगा जी के घाट पर, जेडी राकेश सोनू दौड़ली माथ पर। देहब अरग जाके गंगा जी के घाट पर, जेडी राकेश सोनू दौड़ली माथ पर। हरली है छठी मैया दुखावा बलैया जी, हरली है छठी मैया दुखावा बलैया जी। जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी, जाई बजरिया फल फल हरिया ले ले आई हा सैया जी।